पैरा फोटो ए। कर बेटी कर। मोला फोटो बिल्कुल पसंद नहीं है। मैं दादी अउ माँ हा एती बर दोनों झन हा फोटो ला। जा, जाबे दादी के पास, चाय दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ब्लॉग के शुरुआत जो है आज मैं शाम को करत हूँ। अच्छा। दोपहर में करहूँ करके बोलथों, लेकिन बेटू बहुत ही मस्ती करथे, शैतान हो गए हवे, मड़ियाथे वगैरह, त फिर एको कन ब्लॉगिंग वगैरह करन नहीं दे, तेखर सेती अभी करत हूँ। माँ हा पकड़े हे नोनी ला त अपन दादी के पास ही अभी हुआ, तो मैं हा सोचे हूँ ब्लॉगिंग स्टार्ट कर देथों ऐसे करके। अउ आप मन ला बताओ, हमर घर आज अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। फोटो बनत हे पैरा फोटो। कौन कौन खात हो पैरा फोटो, कमेंट करके बताओ। मोला फोटो बिल्कुल पसंद नहीं है। मार साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। मैं फोटो नहीं खाऊँ, माँ हा बनाही, मोला बनायल भी नहीं आए। ये बात है। मैं नहीं खाऊँ, मोला अच्छा नहीं लगे तेखर सेती। तो फिर चलो आप मन ला मैं दिखात हूँ फोटो कैसे रहिथे, मतलब जे मन नहीं देखे हो ते मन ला बतात हूँ। अच्छा। दादी वाला फोटो हा पानी गिरथे त फूटथे का? ये तो तभी पानी नहीं गिरे त दंद में। पैरा फोटो ए। बियारा, बियारा में ए दादा, निमेर बेटी। अब खा पान तहन होलो बने ला। खाते हैं। खाली चल दे। 1 minute 37 seconds later. ये दे, ये गाँव में होथे पैरा वगैरह मन में। अउ हमर यहाँ हेवे बाड़ी, उहें फूटे रिहिस हेवे ये दे, त माँ ह लाइस हेवे एला तोड़ के अउ सुधार के रखे हे। अब चोटी वगैरह करके आही तो फिर बनाही, मोला बनाए नहीं आए। जात हो मैं हा चाय बनाहूँ, शाम हो गए संगवारी हो, दूध भी ला चुके हो मैं हा। तो फिर बने रहो आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू और देखत रहो आगे का का होने वाला है, काबर कि मैं हा ब्लॉग जो है बहुत दिन के बाद में ही बनात हों। बेटू बहुत मस्ती करथे, परेशान करथे, एको कन ना ब्लॉगिंग वगैरह करन नहीं दे तेखर सेती। 1 hour later. ओ, चाय बनाए के शुरुआत हो गए, चाय बनत हे। जब तक मैं ह जात हों एती बर कपड़ा मन ला भी घिरी कर लेथों, काबर कि आज कपड़ा मन ला भी घिरी नहीं करे, सब ऐसी पड़े हेवे। माँ ह चले गे रिहिसे बाड़ी, कुछ कुछ सब्जी उगाए हन, तो फिर ओमा कुछ कुछ कांदी वगैरह आ जाथे, ओला साफ करे बर चले गे रिहिसे वे। तो फिर अभी शाम को आइसे वे, फिर फोटो वगैरह ला साफ करत रिहिसे, सुधारत रिहिसे, तो फिर टाइम हो गए। एती बर चाय बनत हे, जब तक मैं कपड़ा घिरी कर लेथों, ओकर बाद अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। एकदम खुश हे मन हा, फोटो खाबो ऐसे कहिके। मोला बिल्कुल अच्छा नहीं लगे। आप मन ला कैसे लगथे कमेंट करके बताहू, कौन कौन खाथो, मोला पसंद नहीं हेवे। वो वाला भी फोटो जो मार्केट में बेचाथे, ओला भी नहीं खाऊँ, एला भी नहीं खाऊँ मैं, मोला बिल्कुल पसंद नहीं है। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। चाय बन गे तइसे लागत हे, चलो देखथन। दूध ला बाचे हे डारे बर। ये देखो। 1 minute 37 seconds later. तो फिर शाम को चाय पीबे तो फिर अच्छा लगथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। एकदम मस्त लागत हे। ये बात है। कहाँ घूमू गे रिहिस ते? कहाँ गे रिहिस? कहाँ गे रिहिस? खेले गे रिहिस का बाहर में? आजा। दादी के साथ गे रिहिस का? ये देख तो। एक कन्नी कहाँ है? खाली मम्मा, मम्मा। गिर जाबे देख के। मम्मा, मम्मा। इदी, इदी। इदी तो। जा दादी के पास जा। जाबे दादी के पास, चाय दी। घूमू, ओ मैं आ गे हूँ घूमू, दादी सन घूम के, इसे की बता दे बेटू, बता दे, जय जय श्री राम। ए, देखो, हमर घर की स्पेशल फोटो सब्जी बन के तैयार। माँ बना हे, एकदम मस्त खुशबू आत हे। अउ मैं बनाहूँ अपन बर भिंडी। अभी बज गे हेवे 8, अउ मोला आज खाना बनाए बर थोड़ा से लेट हो गे, काबर कि दो ठो सब्जी बनत हे। फोटो सब्जी जेला माँ पहली से बना चुके हे, अउ अभी भिंडी जेला मैं ह अभी बनात हूँ अपन बर। आप मन ला बताए भी हूँ कि मैं ह फोटो सब्जी नहीं खाऊँ, मोला अच्छा नहीं लगे इसे करके। तेखर सेती मैं ह ना अपन बर ये देखो भिंडी के भुंजिया बनात हूँ, मोला बहुत पसंद है भिंडी सूखा वाला। कैसे लगिस वीडियो कमेंट करके बताहू, अउ सब्सक्राइब कर दू नया देखत हो ते मन हा।